तो संगवारी हो, मोर कई सौ साल पुराना मोर मित्र मोर घर आहे। तो मैं और मोर दोस्त आज रोटी के मजा लेवत हन मोर मित्र सन। ते जंगल कटत जेकर बारे में, तेकर बारे में मोर मित्र सन पूछत हूँ, वो का जानथे अउ का सोच रखथे। अगर पेड़ पौधा कट जाही बाबा, त का होही? अभी सरकार है ना, वो हसदेव जंगल ला काटत है, जेला 4 लाख 5 लाख पेड़ है, तेतना ला काटत है। वो पाप से अब कुछ नहीं है भैया, जाने? हाँ, हाँ। अब देख, ये अतका जगह है ना, हाँ, हाँ। खाली जगह जहाँ कब्जा करत है। हाँ, हाँ। हैं? हाँ। और गौ खेत वाला कहीं करके जीवे, हाँ। और गौ माता कहाँ? कहाँ जी? हाँ, हैं? सही कहते ना। तो बात सही है नहीं? हाँ, हाँ। हैं? हाँ। सरवन ला काबर बाण लगिस? जब वो नहीं, जंगल के बारे में बता न बाबा, पेड़ पौधा कट जाही त काय होही? कुछ नहीं हो, सब पाप से है। हाँ। तो सरकार ह अभी काटत है, जानत है नहीं, 5 लाख, 6 लाख पेड़ ला काटही कहत है। हाँ। और तो 6 लाख कहाँ जाही? का करी वो? हाँ, वहाँ के आदिवासी मन वही आंदोलन करत है। हाँ। तो वही में हमू मन ला साथ देना है सोशल मीडिया के माध्यम से। नहीं, देना नहीं है। नहीं, जंगल आदिवासी मन के साथ देना है कहत हूँ। नहीं, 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 नहीं। आदिवासी हो चाहे वासी हो। नहीं तो मन अबे झाड़ ला काट दी। हाँ, हाँ। है ना? हाँ। आदिवासी रही है, साथ देना है। हाँ। मत काट। हाँ, वही तो करत ओमन ह। हाँ। और सरकार काटहूँ कहत है। हाँ, नहीं, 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 नहीं। नहीं काटना है नहीं? हाँ, नहीं काटना। ये तो हमार कई सौ साल पुराना मित्र घलो बतावत संगवारी हो, हाँ। तुमन देख लो। हाँ। कि जब हमर पुराना सियान है, ओकर बारे में काय राय रखे तेला, तो आप मन तो, तो आप मन तो पढ़े लिखे हो, तो सर्च करो, यूट्यूब, गूगल हवे, है नहीं बाबा? हाँ। अब हमर बाबा पुराना दोस्त हरे, हमर मन के दोस्ती खैर बहुत दिन के ना बाबा। हाँ। पुराना दोस्त हरे यार ये। हाँ। ते मोर घर आथे रोज, टाइम पास करथव, पढ़थव, तहन निकलथव आथे त। हाँ। नहीं गए। त ठीक है, हमर बाबा कहत तेला, हमर बाबा का, हमर पुराना दोस्त कहत तेला। हाँ। समझो संगवारी हो आपो मन, और ट्वीट वीट करो, जो भी सोशल मीडिया चलावत हो, जो भी है तुम्हार, और ओकर माध्यम से तुमन सपोर्ट करो संगवारी हो हमर आदिवासी भाई बहन ला। जा, जा, ए, भूपेश। वो पैसा कमा साले, हाँ। हाँ, हाँ। हाँ। अबे नारक बरबट्टी। हाँ। नेता। चल ठीक है, हमर मित्र ला आराम से रोटी के मजा लेवत हे दे, त खावन दे, ठीक है। तब चल ठीक है।